प्वांगु 24 घौ दुने थप 267म्हेसिके कोरोना भाइरस संक्रमण पुष्टि जूगु दु। स्वास्थ्य व जनसंख्या मन्त्रालयं कथं 12768म्हेसिगु परीक्षणपाखें 276म्हेसिके संक्रमण पुष्टि जूगु खः। कोरोना संक्रमणपाखें लिपा प्वांगु 24 घौ दुने 33म्ह मनूत सीगु दुसा 1757म्ह संक्रमण मुक्त जूगु दु। सरकारं वइगु साउन 3 गते प्रतिनिधि सभाया बैठक सःतेत सिफारिस याःगु दु। म्हिगः बिहिबाः प्रधानमन्त्रीलिसे मन्त्रिपरिषदया ज्याकू सिंहदरबारय् च्वंगु बैठकं साउन 3 गते बैठक सःतेत राष्ट्रपति समक्ष सिफारिस यायेगु निर्णय याःगु खः। सर्वोच्च अदालतं प्रतिनिधि सभा बैठक साउन 3 गते दुने सःतेत आदेश ब्यूगु खः। सरकारं व हे कथं साउन 3 गतेया लागि बैठक सःतेत सिफारिस याःगु खः। असार 28 गते सर्वोच्च कांग्रेस सभापति शेरबहादुर देउवायात प्रधानमन्त्री नियुक्त यायेत परमादेश जारी यासें प्रतिनिधि सभा विघटन बदर यानाः बैठक सःतेत आदेश जारी याःगु खः। नेकपा एमालेया अध्यक्ष नापं संसदीय दलया नेता केपी शर्मा ओलीं संसदीय दलया बैठक सःतूगु दु। संसद पुनर्स्थापना जुइवं ओलीं संसदीय दलया बैठक सःतूगु खः। थौं शुक्रबार 11 ता इलय् लागि बैठक सःतूगु दु धकाः प्रमुख सचेतक विशाल भट्टराईं जानकारी ब्यूगु दु। प्रमुख सचेतक भट्टराईं धाःगु दु, संसद बैठक च्वने न्ह्यःया नियमित बैठक खः। नेकपा एमालेया न्वकू भीमबहादुर रावलं आदेश व उत्तेजना मवयेत निवर्तमान प्रधानमन्त्री व पार्टी नायः केपी शर्मा ओलीयात ख्याच्वः ब्यूगु दु। रावलं न्हूम्ह नियुक्त जूम्ह प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवायात विश्वासया मत बीगु विषयसं सहलह लिपा निष्कर्षय् थ्यनीगु धाःगु दु। नेता रावलं एमाले कुचा जूसा सुयातं नं फाइदा मजुइगु दाबी याःगु दु। प्रधानमन्त्री देउवायात विश्वासया मत बीगु बारे मंकाः सहलह लिपा निर्णय यायेगु नेता रावलया धापू दु। वय्कः थः केपी ओलीया गुटय् मवनागु व छुं नं सम्झौता मयानागु खँया स्पष्ट याःगु दु। नेता भीम रावलं थः सुयागु क्याम्पय् मवनागु व कन्हय्या दिनय् नं मवनीगु स्पष्ट याःगु दु। राष्ट्रिय जनमोर्चा शेरबहादुर देउवा नेतृत्वया निवर्तमान सरकारय् सहभागी मजुइगु जूगु दु। जनमोर्चाया बुधबार च्वंगु केन्द्रीय कमिटी बैठकं सरकारय् मवनेगु निर्णय याःगु खः। जनमोर्चा कांग्रेस, नेकपा माओवादी केन्द्र, एमालेया माधव नेपाल समूह व जसपाया उपेन्द्र यादव पक्ष दुथ्याःगु गठबन्धनय् आबद्ध दु। सर्वोच्च अदालतया परमादेश कथं देउवा मंगलबार संविधानया धारा 76 उपधारा 5 कथं प्रधानमन्त्री नियुक्त जूगु खः। देउवा मंगलबार हे राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी न्ह्यःने पद व गोपनीयताया शपथ न्यने धुंकूगु दु। सुरुइ देउवा कांग्रेसपाखें निम्ह व माओवादी केन्द्रपाखें निम्हय्सित मन्त्री दय्काः सरकारय् दुथ्याकूगु खः। कांग्रेसपाखें बालकृष्ण खाँड गृहमन्त्री व ज्ञानेन्द्र बहादुर कार्की कानून, न्याय व संसदीय मामिला मन्त्री जूगु खः। उखे माओवादी केन्द्रपाखें जनार्दन शर्मा अर्थ व पम्फा भुसाल ऊर्जा मन्त्री जूगु खः। न्यागू विद्यार्थी संगठनं ओली सरकारं यातायातया भाः थकाःगु तत्काल फिर्ता यायेत सरकार नाप माग याःगु दु। बिहिबार न्यागू विद्यार्थी संगठनं विज्ञप्ति पिथनाः यातायातया भाः थकाःगु लित कायेत सरकारयात माग याःगु दु। तत्काल लित मकाःसा आन्दोलनय् क्वहां वयेगु धकाः न्यागू विद्यार्थी संगठनं चेतावनी ब्यूगु दु। विज्ञप्तिइ धाःगु दु, सरकारं सार्वजनिक यातायातय् 28गू प्रतिशत तक थकाःगु खः। न्यागू विद्यार्थी संगठनं साउन 1 गते यातायात व्यवस्था विभाग वनाः ज्ञापन पौ पेश यायेगु धुंकाः आन्दोलनया थप ज्याझ्वः घोषणा यायेगु धकाः नेविसंघया महामन्त्री बलदेव तिमिल्सिनां जानकारी ब्यूगु दु। वइगु आर्थिक दँया लागि हःगु बजेट पारित मयासें कर्णाली प्रदेश सभाया चालु व बजेट अधिवेशन क्वचाःगु दु। मन्त्री परिषदया सिफारिस कथं प्रदेश प्रमुख गोविन्द प्रसाद कलौनी म्हिगः चान्हय् 12 ता इलय् संसद अधिवेशन क्वचाःगु दु। सरकारं असार 1 गते 36 अर्ब 54 करोड 66 लाख 36 हजार रुपियाँ बराबर बजेट हःगु खः। प्रमुख प्रतिपक्षी दल एमालें सरकारं ब्यूगु दलीय व्यवस्था मिचय् यानाः व थःपिनिगु सांसदयात मन्त्री दय्कूगु धासें प्रदेश सभाया बैठक अवरुद्ध जुयावयाच्वंगु खः। सरकारं हःगु बजेट लच्छि लिपा अधिवेशन अन्त्य यासें अध्यादेशपाखें बजेट हयेगु तयारी यानाच्वंगु दु। स्वनिगलय् निषेधाज्ञा साउन 10 गते तक थप याःगु दु। स्वनिगलय् तीन जिल्लाया प्रमुख जिल्ला अधिकारीतय्गु म्हिगः बिहिबाः च्वंगु बैठकं निषेधाज्ञा झिन्हु थप यायेगु निर्णय याःगु खः। ताहाकःगु दूरीया सार्वजनिक यातायात सम्बन्धित जिल्ला प्रशासनया पास दय्काः स्वनिगः वये फइगु जूगु दु। गाडी दुने च्वनीबलय् यात्रुतय्सं मास्क, सेनिटाइजरया प्रयोग व सामाजिक दूरी अनिवार्य कायम यायेमाःगु जूगु दु। स्वनिगलय् वंगु वैशाख 16 गतेनिसें निषेधाज्ञा लागू याःगु खः। बुंगद्यः जात्रा विधिवत ढंगं सालाः सम्पन्न मयाःगु खँय् असन्तुष्टि प्वंकुसें बुंगद्यःया जात्रा लिसें स्वापू दुगु घःकू गुथिया नायः पदाधिकारीतय्सं मंकाः राजीनामा बियादीगु दु। गुथिया नायः नारायण व्यञ्जनकार लगायत दुजःपिं कबिन शाक्य, श्याम महर्जन, ताई महर्जन व बुद्ध महर्जनपिन्सं वंगु असार 24 गते खुन्हु मंकाः राजीनामा बियादीगु खः। वंगु विक्रम सम्वत 2076 व 77 सालया जात्राय् द्यःया रथयात पुच्वःनिसें जावलाख्यः तक सालाः जात्रा सम्पन्न यायेमाःथाय् अथें मयासें जात्रा क्वचाय्कूगुलिं अज्याःगु महापापया भागीदार थःपिं मजुइगु धकाः राजीनामा बियागु खँ वय्कःपिन्सं धयादीगु दु। गुथि संस्थानया यल शाखाया नामय् वय्कःपिन्सं राजीनामा बियादीगु खः। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा सुशान्त श्रेष्ठयात यक्व यक्व सुभाय् बिसें जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।